गोटे भौणीटे आमर यूट्यूब चैनल रे कमेंट करिजन आउ से भौणी को ना तो नहीं कहे बहुत दूर रन और से सब वीडियो रे कमेंट माने भी देसन भल भूल जेटा कहसन से कहिजन कि अनंत नाग क्या पुण्य करतिला जे स्वयं सृष्टिकर्ता के से ताकर दिहे सज्जा करबार लगी जगह देथिला आ गोटे कथा कहिचन भगवान तो चाहिथिले सुना रूपा हीरा मोती माणिक्य सबु तामे सृष्टि करिजन किंतु गोटे अनंत नाग कहले ताकर दिहे से सज्जा करबार लगी मन करिछन आउ से बहन 100 टका फोन पे कर दिले मन निके आउ ए उत्तरटा टी कहबे आज्ञा से बहन रो क्वेश्चन अछि सखा बाबू मोटा यार छेड़ला नो तो आज्ञा को मुई भी कहू जे ना सुनला बोले यार छेड़ू छे आर कमेंट रे पहला लिखि देबी जे जन प्रश्न कमेंट करिचो से प्रश्न रे आंसर चैनल दउचन पर कमेंट करबो बोली लिखि देबो सखा तो केनता ही जे जानि छै का सखा आज्ञा ई कश्यपरु सिर थिले देखो तेरोटी भारी जा कश्यपरु सिर 13टा भार जाथिले सखा ई कश्यपरु सिर 13टा तांकर पत्नी के जानि छ का इचिन कहूथिनी रे बेड़ा तू भूली जाऊछु आज्ञा दक्ष प्रजा पति करो से ओटई तनया अरे दक्ष प्रजा पति करो से ओटई तनया सखा तो दक्ष प्रजापति 13टा झियो से 13टा झियो 60टा झियो रु 13टा झियो के कश्यप ऋषि विवाह ले और 27टा झियो जनता 27टा नक्षत्र के चंद्र विवाह ले बस एंदा 60टा झियो के 60टा देवता ताको विवाह ले सखा जेते बेले कश्यप ऋषि 13टा तांकर भारी जा दोनों गर्भरु जन्म हेले ई पर्वत माने दोनों गर्भरु जन्म हेले पर्वत माने कद्रु गर्भरु जन्म हेले नाग माने बिनता गर्भरु जन्म हेले गरुड़ दीति गर्भरु जन्म हेले असुर माने आदिति गर्भरु जन्म हेले स्वयं नारायण सखा तो कश्यप ऋषि ई सचराचर जते कीट पतंग अछन कश्यप ऋषिंकर पुत्र माने समस्त हां तो केनता ही जे हला सेनु कह पिला सखा आज्ञा ई कद्रु देवी जन्म कोले देखो अष्टकुला नागो अरे कश्यपरु सिर बीर्जे से होई चंदी जातो जेते बेले कद्रु देवी अष्टकुला नाग के छे ई अष्टकुला नाग विश्व ब्रह्मांड के व्यापी देली तो कद्रु गर्भरे जन्म हिजन कश्यप ऋषिर पत्नी तांकर आर गुटे पत्नी बिनता सहिनी पा सौतनी के निज के जदी पिलाटे ने हमार सौतन के जदी चारटा हले केनता लागसे मन नहीं जाना छाती फाटी जाउथबा सखा तेनु करी से बिनता केनता कला जे ई कद्रु देवीर पुओ मान के मोर पुओ माने जनता ही मारबे मुई हेंता पोटे पाइमी बोली कर कद्रु देवी से बिनता कश्यप ऋषि के बर मागु छी जे का बोली बर मागु छे का बोली ए आगे प्रभु कश्यप ऋषि अरे मोर कथा सुनो अरे कद्रुर गर्भे पिला हेला मते देउ छे अपमान
কদ্রুর গর্ভে পিলা গেলা মতে দেউছে অপমান সখা তো বিনতা কহুছে কশ্যপ ঋষিকে হে প্রভু ই তোমার মাই কিনা আটটা পিলা পাইছে যে কেনতা মতে টপা দায়কা মারুছি মতে যদি গুটে জুড়ে দেত হে পিলা মানকে যেনতা হে মোর পুଅ মানে মারবে হেনতা পুত্রকে মতে দিও বলে আর তাঙ্কর স্বামী কে বর মাগুছে এটা বিনতা যে বিনতাকে কা বলে কশ্যপ ঋষি তুই তো নারী হইছু আর এই অষ্টকুলা নাগকে যে খাবা তুই মতে সেন্তা বর মাগুছু এটা অষ্টকুলা নাগ মোর পুଅ আর তোর গর্ভরে গোটে পুত্র জন্ম করিবি ইমানকে খাবা তুই বি তোমার পত্নী সে বি তোমার পত্নী তুই ই বর নেই মাগ বলুছ তো বারম্বার বারম্বার যেতে বেলে বিনতা সে গুটে বরকে মাগুছে তো ই হষ্টকুলা নাগকে খাবা জনতা হি সেন্তা পুত্রটে জন্ম করমি মতে দিও বলুছে অভিশাপ দেই দেলে কশ্যপ ঋষি তুই মোর পত্নী হইছু আর মতে মোর পিলা মানকে মারবার পিলা তুই জন্ম করমি বলি করে মতে বর মাগুছ তোতে অভিশাপ দউছে বলি কা বলে জানিস কা এ আরে কত আরে বিনতা তুই রে তুই তো নারী হইছু তুই অন্ডা জন্ম কর তোতে বর দউছে তুই অন্ডা দেবু ভগবান প্রভু সখা আরে দুইটা অন্ডা যে দেলা বিনতা সত্যর যেতেবেলে অভিশাপ দিয়ে দিলে নিজের পত্নীকে তো গর্ভবতী হেলা কে বিনতা বিনতা গর্ভবতী হেলা যেতেবেলে গর্ভবতী হেলা সে দুইটা অন্ডা জন্ম কলা কা করবু রে বাবু পুরাণ তো কহি দউছে মাইকনা মানে বি অন্ডা জন্ম করছে মুই হেলে কা করবি হয় তো সখা অভিশাপ রুহাইছে যেতেবেলে দুইটা অন্ডা জন্ম করিছে সে বিনতা কেনতা কর্মী কেনতা কর্মী কেনতা কর্মী বয়লা আর 21 দিন বি নেই থাই আর 15 দিনের দিনে গোটে অন্ডা দেলা ফটে দেখলু যেতেবেলে ফটাই দেলা তার গুড় নেই হাত নেই খালি মুহটে হইছে আর হাত দুইটা হইছে মুহ দেহি আর মুহ আর হাত দুইটা হইছে খালি আর আরে কিছু নেই তো কশ্যপ ঋষি তাহাকে অভিশাপ দিলে তুই অরুণ তোর না হেবা আর তুই সূর্যর রথরে সদা সর্বদা চলাবু তো অরুণ তেণু করি সূর্যর রথরে সে সদা সর্বদা আছে সখা সূর্য দেব নেই চলে রথ অরুণ চলাসি রথ সেতি লাগি অরুণ উইলা রজনী পাইলা বলছ সখা তো কেনতা খিছে তো কশ্যপ ঋষি কইলে তুমি তো 21 দিন বি নেই 15 দিনে ফটাই দেলো অন্ডাকে ফটাই দেলে আর ইথর এই অন্ডাকে আর বিলকুল নি ফটাবো বই বাস সকা কেনতা খিছে আইছে আরে 21 দিন যেবে রে হইলা সম্পূর্ণ আর সে অন্ডারু গরুড় আজ্ঞা হইলা জন্ম সে অন্ডারু গরুড় জন্ম হল সে গরুড় খাইবার লাগি কেনতা কেনতা হই গলা সে গরুড় কাহাকে খাই বসলা আরে অষ্টকুলা না গো যেতে রে পুনুতিলে পুন গোটি গোটি করি আজ্ঞা সে করুছে ভক্ষণ সখা তো বিনতা কহিছে মোর পুଅ তোর পুଅ মানকে খাইবা হেন্তা বটে মতে দেব বলছে গরুড় যেতেবেলে জন্ম হেলা নাগ মানকে খাই বসুছে তো নাগ মানে বৈকুণ্ঠকে বলে গেল আর নিতা বিষ্ণুকে স্তব করছেন প্রভু এই আমকে যদি রক্ষা নেই করব
ये आमे आरो नहीं बची पारु न ई गरुड़ हमके समस्त के खाई देबा सखा ई समय रे गुटे नाग के का बोलुछन अरे अनंत नाग को प्रभु आज्ञा दे देले पुरा आज दिन मोर संगे रे रहिबुति बहन सखा तो अनंत नाग के कहली तो अष्टकुला नाग भितरे शेष बराह भुजंग अहिराज अनंत ससप विषम लक्ष्मण नाग मान तो नाग मान के कहली तुम्हें मोर संगे जुगे जुगे जन्म हेबो अहिराज के जंगल के पठे दिली जंगल रहे भुजंग सर्पर जेते इटा विषधारी सर्प माने तो अनंत नाग के कहले ती मोर पासे रहो और सदा सर्पदा मते अनंत सज्जा देबो सखा और बराह नाग के कहले मुई जेते बेले बराह अवतार हेमी मोर संगे ती जन्म हेलो शेष नाग के कहले मुई जदी नृसिंह अवतार हेले रे शेष नाग ती शेष रूप रे मोर जन्म हेलो सखा अरे तेनु करी नाग माने रे आनंद रहिले सही दिनु नारायण कर संग रे सखा गेले सखा से तिल लगी बोली करी से अनंत नाग सदा सर्वदा सखा है से तिल लगी अलगा कहा के सखा है करी कर जन्म नहीं कोले निजर भाई नहीं कोले और नाग के से सदा सर्वदा संगे धरी कर से जन्म है सखा तो केन बतारे केन नाग के धरी जन अरे नरसिंह अवतारे से शेष नाग को धरिली शेष नागर संगे बाबू रे हिरण्याक्ष के मारिली सखा तो सत्य जुगरे शेष नाग और नरसिंह भगवान जन्म होता त्रेतया जुगरे केन नाग रामचंद्र संगे जन्म खेला त्रेतया जुगे अरे लक्ष्मण नाग रे बाबू और लक्ष्मण होई जन्मिला केनु नाग बोल बाबू रे जुगे जुगे सखा खेला सखा तो सत्य जुगरे शेष नाग त्रेतयारे लक्ष्मण नाग द्वापर जुगे कृष्ण संगे केन नाग जन्म खेला और साक्षात अनंत नागरे होइला बलराम नागर संगे जुगे जुगे प्रभु घेबे जन्म नागर संगे जुगे जुगे प्रभु घेबे जन्म सखा तो केन भौणी कमेंट करी से भौणी के बहुत धन्यवाद से भौणीर चला पथरे कुसुम वर्षा हो बोलान देखबार से भौणीर तांकर गृहरे धनरत्न परिपूर्ण हो बोलान देखबार से भौणी जदि बिहा हितिबे सदा सर्वदा पति सेवारे तांकर मन बीती जो बोलान देखबार सेतिल लगी इमान जेते बेले बर मागले नारायण भगवान से मान के जुगे जुगे धरी कर तांकर साथीरे जन्म लउछ अच्छा सखा इरा केन बहिर कथा अरे विश्वास दिले देकर नृसिंह सागर नृसिंह सागर कथा लिखिते चांडाल छारो
सखा आज्ञा करार 2-3टा चिठा रही गला एंता बुझौथमा बोले सकाल पाई जीवा भजन वाला रे पदे लिखी जन काला लिखले मनर भितरे कले भक्तियार अंतर्जामी गुरुदेव जानती बस ये मन भाबुथिबो जहा काले प्राप्त हेबो ताहा बैकुंठे जानिबे पद्मनहा सखा तेणु करी से प्रभु के जमे केनता बतरे डाकमा केन हिसाबे डाकमा ए परम ब्रह्म स्वामी निरंजन परम ब्रह्म स्वामी निरंजन अरे छपना कोटि जीवन कर सर्व घटरे विश्राम तुम्हें छपना कोटि जीवन कर सर्व घटरे विश्राम परम ब्रह्म निरंजन के प्रभु निरंजन सखा सर्वप्रथम सृष्टि जिते निर्माण है सर्वप्रथम आदिकल्प होता से आदिकल्प निदा विष्णु केन्ता कले तो तंकर कल्पनार अग्नि जात कले आ से अग्नि सचराचर पृथ्वी के केन्ता कले सखा हे प्रभु ए सचराचर पृथ्वी तर गर्भरुत्पत्ति छपना कोटि जीव डरे रहे ताबु तुमर ध्यान छपना कोटि जीव प्रति रहे ताबु तुमर ध्यान परम ब्रह्म स्वामी निरंजन से प्रभु के ने अछन अरे मग सुने सुने बाटा अरूप वर्ण भेट अरूप वर्ण भेट तांकर बुढ़ी बाई तार ना कौशल्या से कौशल्या मार मनस्कामना पूर्ण हो बोलान देखबार तांकर सरा सदा सर्वदा चला पथरे कुसुम वर्षा हो बोलान देखबार तांकर सह परिवार सुखरे रहंतु बोलान देखबार तांकर घर धन रत्न परिपूर्ण हो बोलान देखबार सखा तो से प्रभु के पाइबार लगी कोटि कोटि ब्रह्मा कोटि कोटि सावित्री कोटि कोटि विष्णु कोटि कोटि लक्ष्मी कोटि कोटि शिव कोटि कोटि पार्वती तो से प्रभु के तपस्या करूछन जते बेले तपस्या करूछन अरे ब्रह्मा विष्णु शिव दिने न पाइले तत ज्ञान अरे ब्रह्मा विष्णु शिव दिने न पाइले ब्रह्म ज्ञान परम ब्रह्म निरंजन के स्वामी निरंजन सखा तो विषय काना धर्मा तो पुराण ज्ञान चरित्र के जिमा तो केनता बतरे जिमा एटा हरि वंश ग्रंथर कथा एटा भागवत तत्यर कथा एटा हरि वंश ज्ञानर कथा एटा भागवत
তত্ত্বর কথা সখা তো এই হরিবংশ গ্রন্থরে কানা আছে আছে আরে মুকতি পসরাইটা হো মুকতি পসরাইটা মুকতি পসরাইটা হো মুকতি পসরাইটা এ মাটি পিণ্ডটা রে মাটি পিণ্ডটা সখা পৃথ্বী আপ তেজ বায়ু আকাশ ই পঞ্চভূতরে ই পিণ্ডটা গঢ়া আচ্ছা রে বুয়া তেণু করি বিষ্ণু ভগবান কহুছন আহা তোতে কেলে কেড়ে সর্ব পিণ্ডটে দিছে মଣିষ জন্ম পাইছু ই মଣିষ জন্মরে ই মন্দির দর্শন টিকে করিথা সকাল পাইলা সৎ কথা পদে কহিথা সখা যদি বি নেই কহি পারুছু কি মন্দির দর্শন টিকে নেই করি পারুছু মଣିষর চারটা হাত গুড় আছে কেতেবেলে ই দুই হাত কে ছেড়ে দিবে আর দুইটা গুড় লগে দেবে যে চার গুড়িয়া হাইগর বলুতি পশু লেখান হেবু সেতির লাগি কহিছে এ মুকতি পসরাইটা রে মুকতি পসরাইটা এ মুকতি পসরাইটা হো মুকতি পসরাইটা মাটি পিণ্ডটা রে মাটি পিণ্ডটা ইটা হরি বংশ গ্রন্থর কথা এইটা ভাগবত তত্ত্বর কথা সখা তো দিনে কাহার সঙ্গে কাহার কথোপকথন চালিছে কাহার হইছে আরে দিনে গঙ্গা তুলে জানো সুত পরীক্ষা বসিন পরীক্ষিত কহুଛନ୍ତି কহ মতে সুখ জ্যোতি পরীক্ষিত কহুଛନ୍ତି কহ মতে সুখ জ্যোতি